ये घोषच। कारण ऊ वहिवाटेप छ, वर नेकीप छ ऊ। जो आपणो वहिवाट, आपणो पेराव, आपण बोली भाषा करियो। कारण मन ई अधिकार मळगो आज। कत आपण वला किती आपणो पत्तो पण रमारी आरियो। आई आपणे समाजेर विचार मांडेच, आपणे विचार मांडेसरी कोनी लेसरीच। जे गोर बंजारा समाज, सारी समाजेर लोक, सारी धर्मेसार मांगच, सारी जातेसार मांगच, पण मारो गोर समाज असोच, ऊ स्वतः सारच मांगेनी तो जगेसार मांगच। याडी, याडी हिंदी में हवालाच हिंदी के लागे, की याडी हारे झाडे लाक्या तुडेरी। वो स्वतः सारच मांगेनी, किडी मुंगी सारी वेस, दी पगेर, चार पगेर, वो माई झाड, पाणी, नदी, नाला, येंदुसार मांगेवाळो बहादर गोर बंजारा झालाच, की ऊ सारी के सकच, की म गोर छू, म सवेसार मांगच, बादेम स्वतःसार मांगच, की म गोरेर वहिवाटेप जारो छू बापू। असो कुणसो समाज छेनी, की ऊ ओरो वात पकडन छेनी। पण आपणो माते माई निराळी निराळी गोर गोरेरी वाते अशी भरलेली छ। वोती आपण वहिवाट डुबती जारीच मारी याडियो। वहिवाट म्हणजे काई? अरे बेटा जन्मेन आगो, जना याडी काई करच, ओर पडच, ओमे आदला आणि आटो नाकच खड्डा खोदन। येर औलाद आपण छा। अरे आपण ओरे सुद्धा रिस्पेक्ट करायचा, इज्जत करायचा। कारण की आपण वो गोरूर छा, वो गोरेर छा। कारण आपण माता पहिलेतीच आपण धरतीरो कर्ज घेऊन रखाडे। ए याडी, तापर पग मेलरो छू, ई तारो म कर्ज आब चुकायन जारो छू। अतरी ताकत मार गोरून छ मारी याडियो। वसो काई केरचा ये वहिवाटेन धुंडे सार। नायक ब्यातो निकळो तो निकळो, पण विचार करेसरी बात छ, आठ रत्न निकळे, असे रत्न निकळे, तो तार जीवने विचार करून किदे मारी याडियो। काई विचार करेसरी बात छ, 2 मिनिट जर थोडा आपण स्वतःरो लेट आगो, तो आपण कळजो पाणी सोडतच। आपण विचार करायचा याडी, मारो बेटा आय कोनी ये याडी। पण ये याडीवर विचार करेसरी की बात छ, की ये आठ जिजावर समाजेन कुकन देना की। वंदूर कळजो कतरा मोठो हेणू, कसो हेणू वंदू ना, की वंदू स्वतः सार, आपण आठी जिजावर त्याग करना की मारी याडियो। भावनात्मक बात छ ई, विचार करे बात छ। आता स्वतः जीवनेरो त्याग करणो सोपो छेनी मारी याडियो। याडी ये समाजेन गोडी, एकी रकाडो मारी याडी ये, एकी रकाडो मारी याडी। आपण जर ये वाते विचार कर दिया, तो ये आपण आज भेटो जे मळाव, ओरो काचना बियाना जरा आणि तंदीरो तरी आपण आशीर्वाद रूपे मळिय। कसोच आपण याडी बेटी ताकद छ, सारी धर्मेने आशीर्वाद दच। पण आपणो आशीर्वाद असो छ, याडी कच, बेटा तारो शिळो करेस, ताळो शिळो करेस, काई करेस, ताळो शिळो करेस, तारो जीवन मरण तारे हातेम छ। ताते लोईरा छी बेटा तू, पण मातेती रीस, माते माचे विचार मांडीस, तो तार वहिवाटेन तू लेन चालीस, तार वहिवाट डुबे चालिये याडी, डुबे चालिये याडी। आपणे आज निराळे निराळे लोकू वाते सांभळन, आपण निरा दुबळे गेचा। कसो बोल, काई बोल, एक सिंह रच, राजवाडो कनेशिकच रच। राजवाडे माई सिंह जावच, राजार कुंडी दिखावच। ऊ कुंडी देखन सिंह कच राजाना, मन वाया करेच कच तार कुंडीती। राजा कच प्रधानेन बोलावच, प्रधान चतुर रच, प्रधान कच, काई केवो बापू तू, सिंह मार छोरीती वाया करेवाळो, छोरी घण देखणा रच। पण राजा कच प्रधान बोले जे खर दिशा, प्रधान वन बोलावच सिंहेना, वन कच बापू कच मार छोरी ताती चमक रीच कच दर्शे, तू तार लट्टा, दात आणि गळेकने लट्टा कतरा लकस नक। तो मार छोरी ताती वाया करच कच। ई घाई घाईती जावच सिंह, जंगलेर वाट पकडच आणि वत सारी भाटाती चेनतान करन लटा नक आणि मुंडो फडफडान निकले आवच। तांडे माई घुसच, जो वाडाम घुसच। वाटा माई जिचावर वन लटा, हाते भाटालेन भुई करन मातेन मारच। विचार करेसरी बात छ, आयोजना सारी घरेम जमगे आणि दोबारा आयोजना सारी जमकेला, बस राजवाडाम घुसगो। राजवाडाम घुसगो, असो घुसो। राजवाडा माई राजा आयो माई, राजान केला वो मांगो कला दाढी कटिंग करन, मार विया लगा कला तार छोरीती। राजा केला बरोबर छ, आजो कला। माईती भुंगळ्यारो सोटा लान जर ठोको राजा हो। सिंहेना होस बला हालत आपण वेगीच मारी याडियो, आपण वेगीच। आपण वागेर लोईवाळ, सिंहेना ताट जगेवाळ गोर छा, तरी आपण छळी नाही दुसरेरी वात माते माई घालन निराळे निराळे वरतोरे केल करतानी आपणे बेजारो सारी खराबो करना की छा मारी याडियो। आपणे तो विचार करेन चाय, विचार करेन चाय। आपणो समाज कसो वेगो छ, तीन मनक्या नाही, तीन मनक्या काळे रच। वो गोर बेन बाई सगासेण गणगोतो, आपण जर गोर टीव्ही चॅनलेन सबस्क्राईब न किदे हणो, तो आपण रातड़े रंगे पर या क्लिक करो, बाजूती जे घंटी आवच, वो घंटी पर भी क्लिक करो, कतो आपण सबस्क्राईब हे जायो। सबस्क्राईब हेगे कतो नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन आपणेन घर बेठू मळेवाळ छ। जना आपण देखो नवनवीन।